राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम राम नाम राम नाम राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम पाव सागर पार करे केह राम पाव सागर पार करे एह राम दीवाणी जे राम न जपया तू किवें तरेगा पुराणी जे राम न जपया तू किवें तरेगा पुराणी ना जपया राम तेरा किस कम आना जाम जिना जपया राम तेरा किस कम आना जाम राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम राम नाम तू बोल बंदिया राम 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 नाम राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम भला करी सबदा ए राम दा कहना भला करी सबदा ए राम दा कहना धर्म दया करनी नी में हो के रहना धर्म दया करनी नी में हो के रहना हर जगह विच राम जपले सुबह शाम हर जगह विच राम जपले सुबह शाम प्यार करी ना किसे नू सतावी सब नू प्यार करी ना किसे नू सतावी तेरे दर ते जो आवे खैर सब नू तू पावी ते जो आवे खैर सब नू तू पावी जाई हरी दे ताम तेरे पूरे होन के काम जाई हरी दे ताम तेरे पूरे होन के काम
पले सच बन लै छड कूड दा पसारा पले सच बन लै छड कूड दा पसारा मिट्टी विच रुलना ए शरीर तेरा सारा मिट्टी विच रुलना ए शरीर तेरा सारा झूठे है सब काम जप ले हरी दा नाम झूठे है सब काम जप ले हरी दा नाम इस संसार दे उपर इस दुनिया दे उपर साधु संत महात्मा ऋषि मुनि इस संसार ते आए ने सारिया ने हर एक प्राणी नू हर एक मनुख नू एहो ही उपदेश दिता है कि हे प्राणी जे तू अपना इस संसार ते आया होया सफल करना चाहना है ना तू इस संसार विचों जस खटना चाहना ता उना महात्मा ने आखिया कि तू उस प्रभु दा उस परमात्मा दा उस राम दे नाम नू जप ले साधु जना दा ए भी कहना है कि उस संसार ते विच जदों बंदा आउंदा है ता ओ परमात्मा हर एक प्राणी दे विच हर एक मनुख दे हिरदे विच अपनी जोत दे के भेजदा है हर एक मनुख दे अंदर उस प्रभु दी जोत है ते साधु जना ने आखिया के प्राणी तू अपना जीवन सफल बनाउणा है ता उस राम दे नाम नू जप लै हिरदे विच वसा लै ओ राम दा नाम उस प्रभु दा नाम तेरे हिरदे विच वसदा है ऐसा वाकया आउंदा है त्रेता युग दे अवतार सोलह कला संपूर्ण मर्यादा पुरशोत्तम भगवान श्री रामचंद्र जी दे समय जदों भगवान श्री रामचंद्र जी ने रावण नू मार के विभीषण नू राजगद्दी ते बिठाया है उस नू राज सौंप दिता है विभीषण नू तां विभीषण ने भगवान श्री रामचंद्र जी दे चरणा विच एक बहुत कीमती मोतियां दा सुचे मोतियां दा हार भेट कीता है भगवान रामचंद्र जी ने ओयो हार माता सीता जी दे गल विच पा दिता है एक दिन ऐसा होया कि वीर हनुमान माता सीता जी दे पास आए नमस्कार कीती मत्था टेके है ते माता सीता जी ने अपनी मांग दे विच संदूर भरिया होया ते हनुमान कहिंदा हे माता ए तू अपने सिर विच लाल रंग की लगाया है ते माता सीता कहंदी वीर हनुमान ए संदूर है ए पति वरता दी निशानी है ते जे मैं ए लाउनी है ना
ਤਾਂ ਭਗਵਾਨ ਰਾਮ ਚੰਦਰ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਬਹੁਤ ਪ੍ਰਸੰਨ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਅਤੇ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਬਾਹਰ ਗਏ, ਆਪਣੇ ਸਾਰੇ ਸਰੀਰ ਉੱਪਰ ਸੰਧੂਰ ਮਲ ਲਏ ਅਤੇ ਫਿਰ ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਦੇ ਪਾਸ ਆ ਗਏ। ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ, ਇਹ ਤੂੰ ਕੀ ਕੀਤਾ, ਆਪਣੇ ਸਾਰੇ ਸਰੀਰ ਉੱਪਰ ਸੰਧੂਰ ਮਲ ਲਏ। ਤਾਂ ਹਨੂੰਮਾਨ ਜੀ ਕਹਿੰਦੇ, ਮਾਤਾ ਜੀ ਜੇ ਤੁਹਾਡੇ ਸਿਰਫ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਜਗ੍ਹਾ ਵਿੱਚ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾਉਣ ਨਾਲ ਸੰਧੂਰ ਭਗਵਾਨ ਰਾਮ ਚੰਦਰ ਖੁਸ਼ ਹੁੰਦੇ ਨੇ ਨਾ, ਤਾਂ ਮੈਂ ਆਪਣੇ ਸਾਰੇ ਸਰੀਰ ਉੱਪਰ ਸੰਧੂਰ ਮਲ ਲਿਆ ਅਤੇ ਹੁਣ ਭਗਵਾਨ ਰਾਮ ਚੰਦਰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖੁਸ਼ ਹੋਣਗੇ, ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪ੍ਰਸੰਨ ਹੋਣਗੇ, ਮੈਂ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪ੍ਰਸੰਨਤਾ ਹਾਸਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਅਤੇ ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਇੰਨੇ ਪ੍ਰਸੰਨ ਹੋਏ, ਇੰਨੇ ਖੁਸ਼ ਹੋਏ, ਉਹ ਜਿਹੜੀ ਸੁੱਚੇ ਮੋਤੀਆਂ ਦੀ ਮਾਲਾ ਸੀ ਨਾ ਆਪਣੇ ਗਲੇ ਵਿੱਚੋਂ ਉਤਾਰੀ ਅਤੇ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਨੂੰ ਦੇ ਦਿੱਤੀ। ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਨੇ ਮਾਲਾ ਲਈ ਅਤੇ ਉਹ ਹਰ ਇੱਕ ਮੋਤੀ ਨੂੰ ਆਪਣੀ ਜਾੜ ਹੇਠ ਦਬਾ ਰਹੇ ਹੈ, ਤੋੜ ਤੋੜ ਕੇ ਵੇਖ ਰਹੇ ਹੈ। ਜਦੋਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਨ ਲੱਗਿਆ ਨਾ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ, ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਨੇ ਪੁੱਛਿਆ ਕਿ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਇਹ ਤੂੰ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੈ, ਇੰਨੀ ਕੀਮਤੀ ਇਹ ਸੁੱਚੇ ਮੋਤੀਆਂ ਦੀ ਮਾਲਾ ਹੈ ਅਤੇ ਤੂੰ ਇਹਨੂੰ ਤੋੜ ਰਹੇ ਹੈ, ਤੂੰ ਇਹਨੂੰ ਖਤਮ ਕਰ ਰਹੇ ਹੈ। ਅਤੇ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਕਹਿੰਦਾ, ਮਾਤਾ ਮੈਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਹਰ ਇੱਕ ਮੋਤੀ ਨੂੰ ਭੰਨ ਕੇ, ਮੈਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਕਿ ਕਿਸੇ ਮੋਤੀ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਰਾਮ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਹੈ, ਮੇਰੇ ਉਸ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਹੈ, ਮੈਂ ਵੇਖ ਰਿਹਾ। ਅਤੇ ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਹੇ ਹਨੂੰਮਾਨ, ਇਹ ਤਾਂ ਪੱਥਰ ਹੈ, ਸੁੱਚੇ ਮੋਤੀਆਂ ਦੇ ਪੱਥਰ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਕੀਮਤੀ ਹੈ, ਪਰ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚ ਰਾਮ ਦਾ ਨਾਮ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਅਤੇ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਕਹਿੰਦਾ, ਨਹੀਂ ਮਾਤਾ ਜੀ, ਇਹਨਾਂ ਵਿੱਚ ਰਾਮ ਦਾ ਨਾਮ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਉਹ ਰਾਮ ਦਾ ਨਾਮ ਹਰ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਹਰ ਇੱਕ ਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਹੈ। ਅਤੇ ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਕੀ ਤੇਰੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਹੈ, ਤੇਰੇ ਰੋਮ ਵਿੱਚ ਰਾਮ ਰਾਮ ਹੈ? ਕਹਿੰਦਾ, ਹਾਂ। ਮਾਤਾ ਜੀ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਜੇ ਤੇਰੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਰਾਮ ਵੱਸਦਾ ਹੈ ਨਾ ਤਾਂ ਦਿਖਾ। ਤਾਂ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ ਨੇ ਆਪਣੀ ਛਾਤੀ ਦੀ ਉੱਪਰਲੀ ਚਮੜੀ ਨੂੰ ਦੋਨਾਂ ਹੱਥਾਂ ਨਾਲ ਫੜਿਆ ਅਤੇ ਐਂ ਉਧੇੜ ਦਿੱਤਾ। ਜਦੋਂ ਉਧੇੜਿਆ ਨਾ ਤਾਂ ਗੁਰਮੁਖੋ ਵਿੱਚ ਭਗਵਾਨ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਚੰਦਰ ਜੀ ਅਤੇ ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਦੀ ਫੋਟੋ ਉੱਕਰੀ ਹੋਈ ਸੀ। ਮਾਤਾ ਸੀਤਾ ਜੀ ਬਹੁਤ ਪ੍ਰਸੰਨ ਹੋਏ, ਬਹੁਤ ਖੁਸ਼ ਹੋਏ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਖਿਆ ਸੀ ਕਿ ਹੇ ਵੀਰ ਹਨੂੰਮਾਨ, ਤੂੰ ਧੰਨ ਹੈ, ਵਾਕਿਆ ਹੀ ਤੇਰੇ ਰੋਮ ਰੋਮ ਵਿੱਚ, ਤੇਰੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਪ੍ਰਭੂ, ਉਹ ਭਗਵਾਨ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਚੰਦਰ ਜੀ ਬੈਠੇ ਨੇ। ਸਾਧੂ ਜਨਾਂ ਨੇ ਵੀ ਇਹੀ ਆਖਿਆ ਕਿ ਹੇ ਪ੍ਰਾਣੀ, ਉਹ ਪ੍ਰਭੂ, ਉਹ ਰਾਮ ਤੇਰੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਹੈ, ਜੇ ਤੂੰ ਉਹਨੂੰ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਨਾ ਹੈ ਨਾ ਉਸ ਰਾਮ ਦੇ ਨਾਮ ਨੂੰ ਜਪ ਲੈ ਤਾਂ ਕਿ ਤੇਰਾ ਇਸ ਸੰਸਾਰ 'ਤੇ ਆਇਆ ਸਫਲ ਹੋ ਜਾਵੇ। ਰਾਮ ਨਾਮ ਤੂੰ ਬੋਲ ਬੰਦਿਆ, ਰਾਮ ਨਾਮ, ਰਾਮ ਨਾਮ। ਸਾਗਰ ਪਾਰ ਕਰੇ ਇਹ ਰਾਮ ਦੀਵਾਣੀ, ਭਵ ਸਾਗਰ ਪਾਰ ਕਰੇ ਇਹ ਰਾਮ ਦੀਵਾਣੀ, ਜੇ ਰਾਮ ਨਾ ਜਪਿਆ ਤੂੰ ਕਿਵੇਂ ਤਰੇਗਾ ਪੁਰਾਣੀ, ਰਾਮ
ना जपिया तू किवें तरेगा पुराणी। जी ना जपिया राम तेरा किस कम आना चाम। जी ना जपिया राम तेरा किस कम आना चाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। सबनू प्यार करी ना किसे नू सतावी। तेरे दर ते जो आवे पैर सबनू तू पावी। तेरे दर ते जो आवे पैर सबनू तू पावी। जाई हरी दे ताम तेरे पूरे होन गे काम। जाई हरी दे ताम तेरे पूरे होन गे काम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। पले सच बन लै छड़ कूड़ दा पसारा। मिट्टी विच रुलना ए शरीर तेरा सारा। मिट्टी विच रुलना ए शरीर तेरा सारा। झूठे है सब काम जप ले हरी दा नाम। झूठे है सब काम जप ले हरी दा नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। जिना जपिया राम तेरा किस कम आना चाम। जिना जपिया राम तेरा किस कम आना चाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम नाम राम नाम। राम नाम तू बोल बंदिया राम